तो संगवारी हो, फाइनली इंतजार खतम हो गे अउ आगे भिंभोरा के एपिसोड 2। का एपिसोड बनाए हे भाई, भौकाल हे, उम्मीद से भी बढ़ के हावे। मैं तो अतना सोचे नहीं रहूँ कि एपिसोड में इसने हो जाही कहिके। आप मन देखे हो कि पहले एपिसोड में बाबूजी के साथ का होथे, गांव ले शहर जाए के बाद ओकर साथ का का घटना घटथे, वो सब चीज के बारे में पहले एपिसोड में दिखाए गए हे। तो नहीं देखे हो तो जाके देख लेव। चलो बात करथन भिंभोरा के एपिसोड 2 के बारे में। ये एपिसोड हावे 13 मिनट 43 सेकंड के। अरे यार, कम से कम 15 मिनट के बना देतिस, कुछ अउ दिखा देतिस। तो चलो कोई बात नहीं, हमन चला लेबो, अतनीच में बहुत कुछ दिखा दे। ये वीडियो स्टार्ट होथे पहली वीडियो के रिकैप वीडियो के साथ कि पहली वीडियो में का हो रहिस, कैसे हो रहिस, काबर हो रहिस। वैसे जेन हिसाब से ये एपिसोड ला लिखे गए हे ना, काबिले तारीफ हे। का सोच के लिखे हो यार अमलेश भाई अउ जैक नेताम, गजब के स्क्रिप्ट लाइन हे एपिसोड के। संगवारी हो, ये एपिसोड में नवा नवा किरदार के एंट्री हो हे। वैसे तो रुद्र राजपूत ला पहलीच एपिसोड में दिखा दे रहिस हे, लेकिन ओकर बारे में कुछ बताए नहीं रहिस कि वो कोन हरे, काबर हावे, ऐसे कहिके। लेकिन दूसरा एपिसोड में ओकर बारे में अच्छा से बताए गए हे कि ओकर किरदार का हावे एमे, अउ ओकर नाम रखे हे कलवा। अरे सोचे के लायक बात हे, अमलेश नागेश भाई मन ह ओला मजाक मजाक में कलवा कथे त कथे, या हम कलवा नाम धर ले। खैर छोड़ो, मोला का करना है। वैसे ना रुद्रा भाई ह कोनो बॉस के नीचे काम करथे, जे काला बाजारी करत हे, लेकिन वो बॉस कोन हरे ओकर बारे में तो पता नहीं है। ये भिंभोरा एपिसोड में एक झक अउ किरदार हावे हमर ज्ञानेश कौशल भाई, वो ह एमे दरोगा के किरदार निभात हे। तो आप मन एकर से पहली अमलेश भाई, ज्ञानेश कौशल अउ रुद्रा भाई ला देखे हो किरिया 2 में। अगर नहीं देखे हो तो जाके देख लेव, बहुत अच्छा सीजी शॉर्ट फिल्म हरे, यूट्यूब में हावे। त हमन बात करत हन एमे भिंभोरा के एपिसोड 2 के बारे में। त ये एपिसोड पहले एपिसोड ले बहुत ही ज्यादा अच्छा हावे। पहले एपिसोड में सिर्फ बिल्डअप करे हावे, स्टोरी तो अब चालू होथे। काबर कि जेन हिसाब से ये एपिसोड हावे ना, भिंभोरा के स्टोरी ह कुछ अलग लेवल में जाने वाला है। काबर कि ये एपिसोड ह पूरा सस्पेंस से भरे हावे, अउ वो सब ला जाने बर हमन ला दूसरा एपिसोड के इंतजार करेच बर लागही। एक ठन चीज अउ, एमे भैरा काका के कॉमेडी अउ डांस है ना, तबाही है। ओकर बिना एपिसोड के मजाच नहीं आए, वही तो मेन चीज है। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो भिंभोरा के फर्स्ट एपिसोड के वीडियो ल देखो, अउ चैनल ला लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब घलोक कर दो, अउ एला आगे बढ़ाए में मदद करो। त।